चल चल मल्हारी से ना मिलवा भौजाई से मर लगा हट गौरी से मिलवा अरे भौजाई माई के गौरी से मिलवा दे मैं एक बार बेली से दिवा दो भौजाई माई के समान हो हट मर लगा मत हट भागता रहो गौरी से गले मिलवा मल्हारी से ना मिलवा बाबू ना बोला सब दिना शुरू से हम इनको भैया बोले हैं जी अब भैया के बाद अब पाहुन बोल रहा है कैसा नहीं ब्यास है समझ में नहीं आ अरे बोका ब्यास माइक दे ए लेना है का छेने होकर से माइक छे छरा कहीं का कहां आइल बारो इहो देखो जोरे बहुत चाटा अब मना नहीं हम सुनिए मना नहीं हम ये मने अच्छा मना नहीं हम तो भैया माने ला गलती कर ना होता नहीं बाकी जहां माने लता हवा आज इनका ससुराल आइल बा ये घर के रहा हां ठीक बन नहीं हमता एक घर के अन खइले बारे बाबू सुन ना सुन लगले बने ते इनके तब राख दे हम ई जबरदस्ती कहता कि हम पाहुन लगब रे माइक के ठूस के मुआ दे मारा मुंह पर के खैने गिर जब एक घर के अच्छा पाहुन एक घर के अन्न खैला के चलते न कहले हां के घर के अन्न खैले तो वरुण भैया के अन्न खैले तो जब उनका के भाई मानत रहते बबू है ना है ना जब उनका के भाई मानत है तो इनका के भाई मत मान उनका के भाई मानत है तो इनका के पाहुन मान बबू ई सब बुझाता भाई आज भैया कहबा तो गाड़ी पड़ी ना तो हमने के जबरदस्ती मनाइले तो जबरदस्ती कॉलर में हाथ लगा के मनाम तो मनवा ए माइक ठूस अब तो हमरा के कहता रहो कि आवाज के दवाई कराओ ठीक बा हम कराई चिल्ला तेरे बिचारे की पारा चिल्ला राजा हम आवाज के दवाई कराई तार आवाज बढ़िया बा तारा तना बढ़िया आवाज बानो बुझाता कि रानू मंडल के मौसी जी गा रहल बा इनका गीत संगीत इनकर आवाज से वरुण भैया इनकर आवाज इतना बढ़िया बा कि इनका गावला से भिखारी ठाकुर जी के छपरा में मूर्ति चरकत रहे आ लता मंगेशकर जी बैठ के बगल में रोत रहे के रे बबुआ भोजपुरी में ते कहे जन्म ले ते जन्म ले तो हम तोहर मरल हमारा उचित हो गइल ते जन्म ले तो हमर मरल उचित बा अब हमरा मुंह वाला के पछतावा नहीं के हम मर गइल बा ठीक बा गीत संगीत में कुछ हो है लड़की तारा के का बोलल बताए ए हल जा रे मुझको बोल रहा है कि हम सोनागाछी से आए हैं। इसको तो देख के लग रहा है वो सोनागाछी में ही पैदा लगाल बा ए हंसत ऐसे नु ओया देखि सील उठा के इनके लोग दे रहल कहां ले बात बोला लाज लागल लाज अब लाजे बराबरी को ई भाव में बोलल ही त होने सारा कहलक त घुमा दनी डटने के ना है ने त है ना हम नहीं देने बोलल कलाकारी कहलक तू अगर तेज रहता तारा लगे दिमाग रही त कहले के भोला भाई तार नचनिया बोलत या फालतू बोलत है के माना कर बाकी तू ओकरा के फालतू बोल ह कहां तू कलकत्ता सोनागाछी कहां के दो नाम हम तो जन्मो नहीं की कहले हमरा त मालूम नहीं के रोजा जब एह नचनिया के कहत रह कि कलकत्ता सोनागाछी में एकर माई ना चले तब मिला जुले के तो हेकरो हम सोनागाछी में तो दादी ना चली हे एकर दादी ना चले आ ओ में तहर दादा भौवा के काम करे ले अरे ओ सोनागाछी में इनकर छर दादा भरुआ के काम करे ले अरे भक्ति ही है वो 100 रुपया पर 5 अरे जा बाबू इनकरो में तार दादा साठा लिखेले पर्ची का माने हे न चाहता रे कि तारा नचनिया के हम बोली अब सुना हमरा नचनिया के बोलबा तो हमहू त दूध के धोवल नहीं हम छोड़ब दूध के धोवल ना वो सारा कहले कि बोला हमरो नचनिया हां ई सारा कोइल हो ई भंडारी जी रवा नचनिया के हम बोलतनी त मिला जुले के हमरो नचनिया के रहुआ करी एकदम करब हम आतना कर दे कि तारा आत्मा के शांति ना मिले तबले हमार शांति ना पहुंची दे दी सीट ले दे दी सीट राजा चलो तनी बजा दो Happy
गीत संगीत बहुत बढ़िया हाँ गुड हलचल हाँ सही में तोहर दिमाग खराब बा यार बताओ तू तिलक के गीत गौले हम वरुण भैया तिलक के गीत गौले है कथा छोड़ के गौले हर चीज के नियम होला तिलक के गीत जब होई कथा बढ़ा देतो तिलक कुछो के प्रसंग दिखा देतो ओमे तिलक के गीत गा देतो तो इनकर उहे दासा बा हसुआ के लगन में खुरपी के बिया इसमें के उसमें अच्छा माघ में के पूस में उसमें रात भर टी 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 सवेरे जाए के मेरे पैसा दी रात भर राघो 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 आ सवेरे माल लेके भागो हर चीज के गीत होला हर चीज के भैया गीत होला बारात में बारात के गीत गावल जाला बारात में तिलक के गीत ना गवाए तिलक में बारात के गीत ना गवाए तिलक के विधि के गीत होला हमनी के हिंदू धर्म ऐसा माने कि हर विधि के गीत होला तिलक में तिलक के गीत गावे के चाहिए बारात में बारात के गीत गावे के चाहिए मटकोर में मटकोर के गीत गावे के चाहिए तो मटकोर में मटकोर के न गीत गइबो मटकोर में निर्गुण जाके नानु गइबो गइबो आह दादा बबुआ ढेर अभी लइका बारे बुतरू बारे बाबू अभी ढेर लइका बारे छपरा छपरा अभी एक बुतरू पड़ावा ए आज रतो बेले पाजो रहे ना गौरी आज रतो बेले पाजो रतो ए तोरा कोने ने कि भौजाई माई के समान होला तने तू रह मैं जोर नचबे माई के प्रणाम कर आज समान बराबर ही हो ओ चाटा ब्यास रख बराबर आज रतो बेले पाजो रतो बेले अब कवाना बतरो लागल नाचो तो यहाँ जरो नाचो तो पाजर तनी रहुआ अखिलेश पाहु रहुआ हिलाई नाचो तो यहाँ जरो नाचो तो पाजर जिया में ना पहिले वीडियो वायरल हो जाएगा पाहुन पर साला चढ़ गया क्या बात है एकदम वीडियो वायरल हो जाए काले तब कौन बात नहीं कि प्रेम हो अगर ये हमार पाहुन बारे ये हमनी के पाहुन बारे लसलस दुगोला बहुत बड़ा चैनल बा पाहुन लसलस दुगोला वरुण भैया अभी मोबाइल में सर्च कर ली लसलस दुगोला बहुत बड़ा चैनल बा आ ऊपर काल से कार्यक्रम हम दोनों भाई अरे वह सनी हो रहा है कि इतना मोबाइल हाथ में आवे न अब एथिया में लाग गइले हर छोटा रे मन धीरे धीरे अब जब हम कार्यक्रम वरुण भैया बंद करब बच्ची से तने सुन ले जाओ कहां गइल